तो भाई, यो गली में पाणी भर गया आगे, और जाण की जगह कोनी, और नहीं तो मोटरसाइकिल पर छोड़ के आना पड़ेगा। कोनी? हाँ। बुखार है। बुखार है? हाँ। चले डॉक्टर के पास, डॉक्टर लगाएगा सुई, उई, उई, उई। करेगा उई। रोनित की मम्मी पाणी भरण लाग रही है बरसात का, छतरी लेके। भाई, सारे भाइयां ने स्वागत आप सभी का एक और नए ब्लॉग में। उम्मीद है कि आप सब ठीक ठाक होंगे और भगवान आपको खुश रखे। भाई, सुबह के बज गए 6:30 और भाई, सुबह सुबह बारिश देखो चल रही है, सारी रात होगी तो बारिश होंदी ना। तो रोनित स्कूल में तैयार हो लिया, उसकी मम्मी ने टिफिन तैयार कर दिया है और भिंडी सब्जी बना दी। भिंडी की सब्जी बना दी थी। राम राम भाई सारां ने मेरी तरफ से भी। राम राम मेरी तरफ से भी, इकट्ठे बोल पड़े रोनित में। भिंडी की सब्जी बना दी, रोटी बना दी, बारिश होने लगी। ठीक है, चल छोड़ के रोनित रै। छतरी लेके छोड़ के आना पड़ेगा। छतरी नीचे है? हाँ। और बैग स्कूल का? नीचे है। नीचे है। बैग ले आओ, इसका कितना बैग ले आओ। ना। अगर स्कूल बैग में घाल लेगा। बैग गया है। ठीक है, भी घाल ले। चल, चल। भाई यो, हम चल पड़े छतरी लेके, रोनित ने छोड़ आऊं स्कूल में। बस आओगी भी इसकी, है ना? तो भाई यो, गली में पाणी भर गया आगे, और जाण की जगह कोनी, और नहीं तो मोटरसाइकिल पर छोड़ के आना पड़ेगा। कोनी? हाँ। मोटरसाइकिल ले लिया हमने, रोनित ने छतरी तान ली, दूध आने लग रही है। तो बस का वेट है, बस सामने तो दिख जाएगी बस आंदी, बस वे चल पड़े, है ना? हाँ। ठीक सै। सुना के? हाँ जी। मैं सब्जी ले आया। सब्जी तो थी आपणे, टमाटर और हरी मिर्च कोन थी, आलू। मैं फिर देख, आलू और हरी मिर्च, टमाटर ले आऊं। ठीक हो गया फिर। आलू फालतू ले आऊं। सही हो गया। ठीक है। हाँ, आलू तो थे भी कोनी, आज मैं परोठे तारूं आलू के, फिर प्याज के बनाए हैं। तो परोठे बना दिया आज। और परोठे बना दिए। सही है। बाबू खातर छोड़ दिए आटा। अच्छा। बाबू के बाद में बनाऊंगी। ठीक है। 11 बजे सी। अच्छा, अच्छा। हाँ, बाबू। और फर्स्ट क्लास परोठे बनने लाग रहे, देखो। चटनी बना दी, लाल मिर्च की, हाँ, लाल मिर्च की चटनी, मेथी, लहसुन। अच्छा। अभी बाबू का खातर आटा टेक दिया, फिर बाद में बनाऊंगी। तीन बार रोटी बनाया करूं मैं। कोई बात नहीं, गर्मा गर्म खुआ दें बाबू ने भी। और खा लियो आप भी। हाँ। अरे हारम किधर थी? हारम खीर टेक के आ रही हूँ। खीर? अच्छा, खीर भी बना दी। और ये परोठे खा लियो, दोपहर में खीर खा लियो, ठंडी हो जाएगी तो। ठीक सै भी। खीर फिर तार के ले आओगे? ना, इब्बे बनी कोनी। बनी कोनी है? बाद में ले आवांगे। अच्छा। इब्बे टेकी है। ठीक, ठीक, ठीक। कोनी, परोठे खा लें फिर। और दोपहर में वा खीर खा लेंगे, रोनित आवे जब। ठीक है। तो भाई, यो रोटी लागी खाण में रोनित की मम्मी। देखो, मन्ने भिंडी की सब्जी बस मेरे रोनित की बनाई थी और थोड़ी मैं ले रहा हूँ, बच रही है। मन्ने लाल मिर्चा चटनी बना रखी, रोनित की मम्मी ने वा खानी कोनी। और परोठे है भाई प्याज के, और दूध ले लिया भाई, लासी दही है, परहेज है, तो थोड़ा खांसी जुकाम बन रहा है, डॉक्टर ने हट गया था। अब रोनित की मम्मी देखो, ये लाग रही खाण रोटी। मन्ने ठंडे स्वाद कोन लागे जी परोठे में, गर्मी खा करूं। ना, सही है। और ठंडे तो हो जाएंगे, भी आकड़े आकड़े रहेंगे गरम। ठीक है। बारिश देखो भाई, सारी रात होगी चलदी ने, और इब भी बरसने लाग रहा है सवेरे का। पर रोनित की मम्मी ने देखूंगा, खीर तारण तो नहीं जा रही। आराम मत है। ये करे है? पानी सींचे है। खीर तारण आई थी जी। हाँ। फिर बैठक में पाया पानी। वो घणा टपक रहा है। और पहले भी काढ के गई थी मैं जब धरण आई। ये फिर इतना ही हो गया कि मैं गेट खुला था, इसमें को आएगी पछुआड़। खुला है। पुरान की पछुआड़ थी। ये अपनी रसोई पर सारी टपक है। ऊपर तो बड़ी छात होगी इसकी, है ना? ना, सारी तो कोनी, आड़े तो टपक है। बियानी इनमें को आवा, जंगलिया में को पानी। आड़े को ज्यादा। जंगलिया में को भी आंदा होगा, पछुआड़ की। छात खराब हो रही इसकी। जब सींचूंगा तो यू वो कर ले, खीर तार निकाल। ले जो। ले। ले। कर दे। इस गैल सही। हाँ, मैं सींच फेंक्या जावा पानी जमा एक नंबर का। सारा बढ़िया सींच दूंगा। तार ले खीर। ले आई थी, खीरे खातर आई थी, तारन खातर। देख ले, सही बन रही होगी। जमा सही बन रही। हाँ, फर्स्ट क्लास है। सही है, मौज कर दी। दोपहर ने खीर खा लेंगे आज। और मौसम भी खीरे खाण का हो रहा है ना। और ठंडा मौसम हो रहा है बिल्कुल। राख लेंगे। टोपी में क्या कर दी? हाँ जी, साफ करूंगी इसने डेगची ने। अच्छा। फिर ओड़े जाली में टेक दूंगी। फ्रिज में तो जरूरत कोनी, आज ठंडा ही इतनी। हाँ, सही कहा। तो फिर काला हो जाए यार, डेगची काली नीचे तै। बाहर हो जाएगा तो ठंडी। हाँ, अरे मीठी कोनी करी मन्ने। कोनी करी? हाँ। कोई बात कोनी, शक्कर गेल्या खावां। और मन्ने जाए तो कोनी करी। ना, सही बात है, शक्कर गेल्या स्वाद लाग गया, खीर तो बढ़िया थी। अब भाई, यो चिड़िया लस्सी की पापड़ी खाण लाग रही है, देखो कितना प्यार तै, और थोड़ी थोड़ी बूंद आण लाग रही है भाई। अब भाई, यो आ गया काग पापड़ी खाण, चिड़िया सारी दबा दी इसने। देखो, डरदा नहीं मेरे तै। अब यो बारिश रुक गई है, थोड़ा थोड़ा घाम काढ लिया राम ने। रोनित की मम्मी चाय बनाण लाग रही है। और आपकी कोनी बनाई? आप तो नाइट गए थे, बन गई चाय। मेरी ना बनाई, मैं तो खीर खाऊंगा। कोनी बनाई मैंने। रोनित भी आण दूर है। हाँ, रोनित आण। आओ भाई, वे तो 2:30 बजे है। तो कै बजे आ गए? 3 बजे आओगा। 3 बजे? अच्छा। तो खीर खाण लाग गए दोपहर ने। कै बज गए? 2:30 बज गए। हाँ जी। तो रोनित की मम्मी चाय परोठा चल रहा है। है ना? सही है अभी। रोनित तो खाओ कोनी, खीर खाओगा। फिर माँ मैं खा लूँ चाय। ना, ठीक सै। आण में हो रहा हो। अब रोनित की मम्मी पाणी भरण लाग रही है बरसात का, छतरी लेके। वह थोड़ा बहुत काम आ जाएगा। अच्छा। डटता तो कोनी, और ठाली बैठे किमे तो करा। के काम आओगा? पाणी? हाँ। आ जाएगा नू यार को धोण धाण ने। अच्छा। जो पत्थर चालण लाग रही है। वो तो पाणी बतेरा आवा अपने। नू तो है कोनी, पाणी कोनी आंदा। बरसात नू ला लो, कल शाम ने शुरू हुई थी ना। और? और आव तो परसों में की थोड़ी बहुत तो। और शाम तो जमा शुरू हो रही है, 4 बजे शुरू हो गया था राम ने। और इब देख ले, सारी रात गई और आज सारा दिन गया। इब के टाइम हो गया? 4 बज गए। 4 बज गए, मैं तो हाँ। भीतर बैठे बैठे नू होया, कम से कम एक बाल्टी पानी ही भर लिया। हाँ, ठीक है, 24 घंटे हो गए राम ने कंटिन्यू चल रहा है। जमान बच वहाँ रुक जाए, फिर बरसण लाग जाए, फिर तकड़ा आ जाए, फिर थोड़ी थोड़ी आण लाग जाए, चले जा है। गाल में देख के आऊंगा। पतीला मिनट में भर है। मिनट में भर गया, ठंडा देख। बस बतेरा एक बाल्टी तो। बस एक के बाल्टी भरूंगी। और बतेरी। नू ये पैर पूर ला के ले आ। लो, यो बारिश भी बंद हो गई है, मौसम भी थोड़ा थोड़ा साफ सा हो गया है। देखो भाई, पौधे भी पानी के भर गए हैं, दिखावांगे आपने। तुलसी का तो गमला भरया हुआ पानी का, और तो पी गए। अर भाई, यो हम ले आए थे कमल का फूल का पौधा नर्सरी में तै, तो लगाण नहीं पाए भाई, माटी नहीं लेनी थी खेत में तै, तो जाने नहीं पाए। 2 दिन हो गए, बारिश थोड़ी थोड़ी आए जावा है, तो सारी गिल्ली हो रही माटी भी, गिल्ला मर गोरा में। तो फिर नू तड़के देखा है, मौसम साफ रह गया तो। अर एक यू टेढ़ा था, इसको मैंने सलबर का तार लगा दिया, वैसे नीचे था नू, इसके नू सपोर्ट हो जाएगी। और ठीक देखो, सही फूट करने लग गया। यो देखो नीचे तै, यो जेड प्लांट का पौधा है वह, तो सलबर का तार की सपोर्ट होगी इसकी, और सही हो जाएगा व्यू। अब रोनित की मम्मी प्रेस करने लाग रही है। हाँ, प्रेस करने लाग रही है। हाँ जी, प्रेस करूँ हूँ। मेरा तो बस ये काम है अभी, चाहे कपड़े धोने, चाहे प्रेस करनी। हाँ, सही है। हैं? कल तो करी कोनी, बारिश सी आएंगी। आओ तो आज भी फिर करनी पड़ेगी। ना, ठीक। कल सूखे कोनी इतने। कुआं इन्ना भीतर घालूं, कुआं इन्ना बाहर घालूं। तो फिर आज तो करे दी। सूख गए आज तो। घणे कपड़े हो रहे हैं, ठाडी खाट भरी। और रोज ही हैं घणे। ठीक है, सब्जी, रोज सब्जी। वो जो कपड़े तो गर्मी में। सब्जी तो घिया है, अभी आप घिया ले आए थे। अच्छा। दो। ठीक एक है। माँ ले आई, बताऊ लिया रखे माँ ने, भिंडी लिया रखी। हैं, भिंडी तो सुबेरे बना दी थी रोनित खातर, कुछ और बच रही है, मैं उसे खातर बना दूंगी। ठीक सै, तो कोनी खाओगी या? कोनी खाओगी या तो बाबू फिर भिंडी कोनी खावे। तो घिया ही बनानी पड़ेगी, नहीं खराब हो जाएगी फिर। हाँ, ठीक है। और रोनित वाली बात है, मेरी दादी भी ल्यावा चीज ले जो मेरा दादा खावे। हैं? सही। माँ ने बेरा कोनी था भी आप घिया दो ले रखी है। न्यू बोली, "आ जी की काम, किमें नहीं बिगड़दा इनका।" ना, ठीक है। लो भाई, यो चावल रख दे यार, चिड़िया खा लेंगी भाई। लो भाई, यो मैंने चावल रखे थे, थोड़ी देर हुई, चिड़िया आ गई है खाण। ये देखो, कितनी अच्छी तरह लग रही है खाण। कितनी सुंदर लागे। देखो, देसी चिड़िया है हमारे ये, बहुत ज्यादा हमारे घर के पास। क्यों बाजरा बुजरा रख दिया, चावल रख दिया, रोटी रख दिया, लस्सी की पापड़ी रख दिया, हाँ, खाण आ जावैं हैं, देखो। ठीक हो गया पापा। हाँ, लागी डोरी सही। ये कड़ी 500 कर दी। या और लंबी ही बच गई किमे। और सेट कर देंगे। इसलिए पाई जब अच्छा कर दी ना गैस पे। हाँ। तो ये बड़ा सही चलना आवाज लट्टू का सही हो गया देख। जमा एक नंबर। रोटी सही कोनी दिखती, कोनी। ये बड़ा सही दिखेगा। थोड़ी। ठीक है। इसमें यूं लट्टू सारी अंत से आगला, इसका फ्रिज के लिए कनेक्शन था। अच्छा, इस फ्रिज हाँ, का। बंदे को नहीं, दिन रात से करता, लाइट रहे सारा दिन। तो फिर इसका बटन का कनेक्शन इसमें कर दिया। ठीक। देख, चसा के देख। इसमें लट्टू हो गए, देख ये। हाँ, देख। सही हो गया ना? जमा एक नंबर। ये सब्जी काट दी। हाँ जी, ये सब्जी काट दी। ठीक हो गया। प्याज भी काट दिया, लहसुन भी काट दिया, हरी मिर्च, अच्छा। और यो टमाटर। ठीक है। ये बिरानी रोनित का जी करेगा खाण नै, ना करेगा। रोनित जी, घिया की सब्जी खाओगे आप आज? क्यों, क्या राय है आपकी? ये खाने से जी भरी हो जाती है। ना, ना, हरी सब्जी खानी चाहिए, स्वास्थ्य के लिए लाभदायक हो है। आज तबीयत डाउन लग रही है। बुखार है। बुखार है? हाँ। चलें डॉक्टर के पास, डॉक्टर लगाएगा सुई, उई, उई, उई। करेगा उई, उई। करेगा ना फिर? चला। और चाल भी, गला दुखै है के? हाँ। बुखार भी बन रहा है। हाँ। बूंदां में हांडे गया नहीं? हाँ, बारिश में हांडे गया। चाल भी चलांगे। ले भाई, वो शाम होगी है। रोटी ली है खा, अब जमा रेल ही बैठी है। लहर में बैठे हम बस सारे। हैं, और उस तै ऊंचा, उस तै ऊंचा देखे। मैं तो पटड़ी पे, रोनित पीढ़ा पे। और मैं जमा ऊंचा बिठा दी। इसकी मम्मी स्टूल पे। मैं रोनित ने बिठाई, मखा रे मैं क्या बैठूं। हाँ, मानो तो आप सही दिखाएं, सही लाइन में बैठे। तो भाई, वो बारिश होवै है, 2-3 दिन हो गए। बारिश इब रुक रही है। बारिश खूब होगी भाई, और मच्छर भी हो गए। हाँ, मच्छर भी हो रहे हैं, फिर इतने कोनी जुकर पहल्यां थे। रोनित है? हाँ। रोटी खा ली ना? ठीक है, अभी दवाई ले ली, थोड़ी हाण में आराम हो जाएगा, हैं? हाँ। तो भाई, संतरा ही टॉफी खा लो भाई। संतरा ही टॉफी खाओ। और क्या खाओ जी, खा लो रे। हाँ। अच्छा। सही है भाई। क्या तो भाई, घिया की सब्जी घणी खा गया, ये जहाँ तो हो गया। आज घिया की सब्जी खाई है। जहाँ से टॉफी चूस के खाटा मुख। वाह, थोड़ी जी भरी होगी। लाल कर है। लाल करेगा ये। हाँ। ऑरेंज होगी इसका तो, ऑरेंज कलर की। हाँ। तो भाई, यो ऐसे हंसी मजाक चलता रहेगा। तो आज के लिए इतना ही, कल फिर मिलांगे एक और नए ब्लॉग के साथ। तब तक के लिए आपको हमारी ओर से राम राम। राम राम। और भाई, ब्लॉग पसंद आओ तो चैनल को सब्सक्राइब करियो, लाइक करियो और शेयर करियो। कमेंट भी कर दियो भाइयों। और कल तक की बाय बाय।